सब रीत रिवाज अच्छा से हो गई ना? हाँ मामी जी, इतना ज्यादा समय लग गई। ए माई, मोबाइल वेटिंग बताओ था। एक घर में तोर वजूद ना जीरो बाज जीरो। बेटी घर के चिराग भई, बेटी घर के चिराग भई उहे जरावेली दियरी। बेटी घर के चिराग भई उहे जरावेली दियरी। चलो आज हम बात करे जात हई जना फिल्म के, वो फिल्म के नाम है पियरी। तो नमस्कार, कैसन बानी रे बोलो? ठीक बानी ना? आशा बा कि बढ़िया होकम, मस्त होकम, व्यस्त होकम, अपना अपना काम धंधा में व्यस्त होकम। ठीक बा, लेकिन ये फिल्म के ट्रेलर देखनी ऐसा एकदम मन दुधा गई। इतना अच्छा हमके ट्रेलर लागल कि 4 मिनट के ट्रेलर हो। 4 के 4 मिनट मोबाइल स्क्रीन से हमार आंख हटल न। ये फिल्म में मुख्य भूमिका में लाडो मधेसिया, आम्रपाली दुबे और अवधेश मिश्रा। ठीक बानू? तू लोग इतना जिदी अबू, 500 रुपया लेके ही मनबू? 500 चाहिए। दे दे बेटी, अरे बेटी इन्हें घर देवी के पड़ेला। अवधेश मिश्रा के रोल में बहुत खास हो जाला। एला खास हो जाला कि अवधेश मिश्रा में आम्रपाली दुबे के पिता का रोल निभावता है। हमार भोजपुरी तनी कमजोर है, इसे मैनेज कर लिया लोग। तो एमे वो पिता के रोल निभावता है। ऐसा पिता के रोल निभावता है जे बेटी के शादी तय करे जाता, एक्सीडेंट हो जाता शायद। क्या कि ट्रेलर में इस क्लियर नहीं कहले, मौत क्लियर बा, लेकिन ये क्लियर नहीं कहले कि एक्सीडेंट से मौत भइल बा, कि वो मार देले बा, कि नेचुरल डेथ बा। बहुत अभागत बनी, पर चाची जी हमार कन्यादान मत करी ना। मेरा कन्यादान कैले, हम अपने बेटी के विदा कैसे करब? और बात मान ली चाचा जी। हम बाहर पड़ गए। फिल्म में इहो दिखावल गइल बा कि एक बिना बाप के बेटी के शादी ब्याह में कितना दिक्कत हो। ये फिल्म में इहो दिखावल गइल बा कि भाई के बेटी के विवाह एगो चाचा कितना प्रेम से, कितना आदर से और कितना बढ़िया तरीका से कर रही। एमे इहो दिखावल गइल बा कि एक बिन बाप के बेटी के ससुराल में कितना इज्जत होला। एमे इहो दिखावल गइल बा कि जौना कलाई पर राखी हर साल बांधत रही, वो भाई भौजाई शादी में इतना उत्पाद बतावता, इतना अरंगा डाला था कि मत पूछ। ओवरऑल फिल्म पूरा पारिवारिक। के कसाईन के खूंटा में बांध देने चाचा जी। एगो फिल्म आई रहे बहुत दिन पहले, साजन के घर जूही चावला के। वो में कम से कम जे भाई बा बहुत सपोर्ट करा, लेकिन इनमें जे भाई भौजाई के रोल के बा वो सभी सपोर्ट नहीं करत। ओवरऑल हम ये जा का बताई रूनी के जाई, जाके ट्रेलर देखी, ट्रेलर देखो तब समझ में आई। ट्रेलर देख के बताई कि ट्रेलर कैसन लागल। हमरा वजह से अगर ट्रेलर देखा था नहीं तो कमेंट सेक्शन में लिख दी। प्रणाम।